अनक नाम महार खटिबा मास 15 खटिबा मास 15 पटिरे पटिए झिया ग पटिरे पटिए झिया मोर हेलाणी ग मते की पाकल लोड़ा हाय के साऊ कोड़े वाला साऊ तुमको मरड़ी खाऊ ଆମର ତାଙ୍କେ କୁଆଡେ ଗଲେ ତମର ତାଙ୍କେ ହଁ ମାନେ ଆମର ତାଙ୍କେ ହେ ଆମର ତାଙ୍କୁ ନା ତମର ତାଙ୍କେ ଆମର ତାଙ୍କୁ ନାହିଁ ଆମର ତାଙ୍କେ କାନ୍ତ ନାଥ ପତି ସ୍ୱାମୀ ଓହୋ ହଇଲ ଝିଅ କିସ ଲାଗ କିସ ହେଲା ତୁ କେତେ ବର୍ଷ ହେଲା ବାହା ହେଲୁଣୁ ମୁଁ 25-30 ବର୍ଷ ହେଲା ବିବାହ ଦେଖୁନ ଗଣ୍ଡାଡି ପିଲା ଆଉ 25-30 ବର୍ଷ ବାହା ହେଲୁଣୁ ବୋର୍ଡରେ ନାଇଁ କଲେ ବର୍ଷକୁ ଗୋଟେ ଗୋଟେ ପିଲା ଆଉ ବର୍ଷକୁ ଗୋଟେ ପିଲା ବାହାର କଲା ଯେ ତୋର ସ୍ୱାମୀ କି ତୁ ଜାଣି ପାରୁନୁ ଆମେ କେମିତି ଚିହ୍ନିବୁ ବେଲେ ଏତେ ଲୋକ ଅଛି କିଏ ମୁଁ କିନ୍ ଜାଣି ମୋ ଘଇତା ମୁଟଡା ଇ ପେଟଡା ପେଟଡା ଇ ଡେଙ୍ଗଡା ଡେଙ୍ଗଡା ଇ ଗଞ୍ଜୁଆଡା ଚିନି ନା ପାରେଲ ନାନୀ କାନ୍ତର ପାଗୁଣା ଗଣି ଚିନି ନା ପାରେଲ ନାନୀ କାନ୍ତର ପାଗୁଣା ଗଣି दिवसे देखले मत से डराई रात्र काले भेट नाई न नानी दिवसे देखले मत से डराई रात्र काले भेट नाई चिनी ना पारे लो नानी कांतर पगुणा गणी ए कहूची जे भेट नाई रे भेट पड़ा बुली बुली पुड़ा खाउची तारे भइता कले मजुरी रखिएली सईबा सजरे मुआ फुला फुली टाणु थुला मोर कानिला नानी सईबा सजरे मुआ फुला फुली टाणु थुला मोर कानी चिनी ना पारेलो नानी कांतर पगुणा गुणी दियार घाईता गले कलिकता आनिले माथा मणिल नानी दियार घाईता गले कलिकता आनिले माथा मणि चिनी ना पारेलो नानी कांतर पगुणा गुणी सुर मार भारी बुझीबार टाणिला पण तो कानिला नानी सुर मार भारी बुझीबार टाणिला पण तो कानी चिनी ना पारेलो नानी कांतर पगुणा गुणी कुआडले साउ खुजी खुजी हालिया हलुनो बडरे गया कुआडला बड़े याव थर को लागी जाय छिने कोन का हुक पके आउ जो गार जे त से गार खाली फेंगी दउची चिट्ठी लेखी रिया ओ अरे घटना घंटेला सिला बिलरे ठियारणी तू देखिनु कोड आइले बा एबाटा का गले तळवाटे ए हुडा तळ बाटे तू कोन दिनु मु एई जगह छिड़ाई हां ताके तळवाटे पळेले हां तळाडे पळेले नै गे देखे एगुडा गना आ कोना देखेलु एतुरी हम घरे मांगिना नथिले हम घरे मांगिना सब तीनटा थिला हां
ବଡ ଗିଆ ତତେ ଲାଜ ଶରମ ଅଛି ନା ନାଇଁ? କଣ ହେଲା ଲା? ତଳ ଆଡୁ ଲୁଗା ଟେକୁଛୁ। ହଉ ଯେ ସାଉକରେ ତମେ କହିଲ କାରେକ୍ଟ କଥା। ଆମ ମାଇନାରୁ ତଳ ଆଡୁ ଦେଖିଲେ ଆଗେ ମୁଁ ଚିହ୍ନି ପାରି। ହଁ ନାଇଁ ନାଇଁ ଚିହ୍ନିକି ଚିହ୍ନା ନ ଚିହ୍ନିଲେ ମୋ ମୁହଁକୁ ଅନା। ବଡ ଗିଆ ନିଜ ମାନଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରୁନୁ। ପଦା ମାଇନା ବୋଲେ ନାଳେ ରହୁଛୁ। ନାଳୁଆ ବଡ ଗିଆ। ମୁଁ ବଡ ଗିଆ ବଡ ଲୋକ ବଡ ଏଇଟା ଦେଖିଛୁ ନା? ବଡ ଲୋକ ବା ହାଇଲ ନାନୀ ଜୁଇ ଡାକିଲ ସୁବୁନି ଗ କାଲା କୁମାର ସୁବୁନି କାଲା କାଲା ବୋଲି ତାକୁ ଗ କାଲା କାଲା ବୋଲି ତାକୁ ଡାକନ୍ତି ଖାଲି ମୁଁ ଆସିଛି କୋଟ କୋଟକି। মতে কি পা কল লড়া গো মতে কি পা কল লড়া হরিয়া বুড়া গো মতে কি পা কল লড়া। যাইଥିଲି মন্থিବାକୁ গ যাইଥିଲି মন্থিବାକୁ ঘষি দি পড়া গ মতে কি পা কল লড়া। ଆଣିବାକୁ ଯାଇଥିଲି ଗ ଆଣିବାକୁ ଯାଇଥିଲି ଶାଗ ଦି ବିଡ଼ା ଗ ମତେ କି ପା କଲ ଲଡ଼ା। যাও হাঁডি বসিଥିଲା গয়েড়ে চন্দরা কি পাই গয়েড়ে চন্দরা কি পাই।